सितंबर से बिलासपुर लोकसभा क्षेत्र के प्रवास म रइही पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह, सांसद गुहाराम अजगले अउ बीजेपी प्रदेश महामंत्री विजय शर्मा। सब्बो वरिष्ठ नेता अलग-अलग विधानसभा म जनसभा म हितग्राही मन ले करही मुलाकात। बिलासपुर भाजपा कार्यालय म होइस कोर ग्रुप के बैठक। अंबिकापुर मेडिकल कॉलेज म चार नवजात के मौत मामला म होइस बड़का कार्रवाई। शिशु रोग विशेषज्ञ डॉक्टर कमलेश प्रसाद विश्वकर्मा ल चिकित्सा शिक्षा विभाग करिस निलंबित, त उहें हटाए गइस अस्पताल अधीक्षक डॉक्टर लखन सिंह। रायपुर के सट्टू बीएसयूपी कॉलोनी ले 7 दिन पहिली गायब होए 8 बछर के नोनी के कॉलोनी के पाछू झाड़ी म मिलिस लाश। घर के आघू ले मासूम होए रहिस गायब। मां ह किडनैपिंग के जताए रहिस आशंका, रेप कर मर्डर करे के आशंका। आरोपी मन के तलाश म जुटिस पुलिस। भिलाई स्टील प्लांट के सिंटर प्लांट 2 म होइस बड़का हादसा। कन्वेयर बेल्ट के चपेट म आए ले ठेका श्रमिक के होइस मौत। 8 टन वजनी रोलर म फंस गे रहिस मजदूर। मृत श्रमिक कान्हा चरण मेहर कोहका के रहिस निवासी। बेमेतरा नवागढ़ थाना क्षेत्र के ग्राम खैरी म पथरा ले सिर कुचल के युवक के करे गइस हत्या। आरोपी ह पुलिस ल दिस खुल्ला चैलेंज। पर्ची लिख 18 दिसंबर के एक अउ हत्या करे के पुलिस ल दिए चुनौती। आरोपी ह पर्ची म अपन नाव लिखे हे किंग। मुंगेली के खुड़िया बांध म होइस बड़का हादसा। बांध म नाव पलटे ले चौकीदार के होइस मौत। मछली रखवारी बर रात म दू युवक नाव म रहिन सवार। हादसा म एक युवक तउर के बचाइस अपन जान, उहें दूसर युवक के डूबे ले होइस मौत। जांजगीर नगर के फंक मेमोरियल स्कूल के अंदर बरामदा म अचानक दू अजगर निकले ले मचिस हड़कंप। अजगर ल देख स्कूल स्टाफ अउ छात्र मन म बनिस डर के माहौल। रेस्क्यू टीम दूनों सांप ल रेस्क्यू कर उचित स्थान म छोड़िस सुरक्षित। बालोद गुंडरदेही के धमतरी चौक कना माता कर्मा कॉलेज म पढ़इया बीएससी सेकेंड ईयर के छात्रा ले मारपीट के आइस मामला। कॉलेज से घर जाए के दौरान आरोपी मन छात्रा ले करिन मारपीट। आरोपी संजय कुमार सोनी समेत तीन युवक के खिलाफ केस दर्ज। मुंगेली म झाड़ फूंक के बहाना महिला ले दुष्कर्म करइया आरोपी बइगा ल पुलिस करिस गिरफ्तार। पीड़ित महिला ह सिटी कोतवाली म कराए रहिस रिपोर्ट दर्ज। बछेरा निवासी बइगा जीवन लाल साहू ह अपन घर म इलाज के नाव म करे रहिस दुष्कर्म।